ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं जगत्प्रसूत्यै श्री महालक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि। ओम श्रीं